जय जोहार संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, अभी मैं आ हूँ बाड़ी, और बाड़ी में हमर मन के चलत हे निंदई के काम। भांटा ला निंदत हन, और निंदई के बाद में अभी खाद भी देना है। तो पहले निंदाई कर लेथन, काबर कि साफ सफाई बाड़ी में बहुत जरूरी है, ओकर से फसल ला फायदा होथे, नुकसान नहीं होवय। तो ओकरे वजह से अभी मगर एक बात है संगवारी, हमर तो साफ सफाई होवत है, तब हो हाँ, ये बाजू में बस जस्ट लगे, देख सकत हो। तो जतका हमन दवाई पानी, स्टिकर वगैरह लगाए हन जगह जगह, ए मन में यहाँ देख छबा गे हे। ये वेस्ट भी होगे इतना भूसड़ी, और अभी भी कम नहीं होवत हे। कारण का है कि ये पारे रे घास हे, जेन भी है, काड़ी कचरा घास बद्दो, और वो बारी बाजू में। तो मैं इतना दवाई डालत हूँ ये सब चीज़ के, मगर कंट्रोले नहीं होवत, दिमाग काम नहीं करत। कंट्रोल का, दवाई डालत हे, मगर डोज ला भी ध्यान नहीं देवत हे। एक बार अभी मिस्टेक कर दिस कि डोज हाँ, वो थोड़ा से डोज ह ज़्यादा हो गई से, ये दे। पत्ता मन झड़ गे। तो थोड़ा रिकवर होवत हे ये। अब ये नया पत्ता उल्होवत हे, ये ठीक होवत हे। बस यही तीनों में ना ज़्यादा है कि ये है नहीं। ये तीन मांदा में काबर दवाई छींचिस हे, ओकर बाद में अउ सेकंड अउ दवाई छींचिस। बचे रहिस ना दवाई, तो ये पीछू में लगे रहिस संगवारी हो भांटा, एखर मन ले पुराना है 10 दिन के, तो जल्दी रिकवर होही, अच्छा होही, ज़्यादा ये मिलही कि ना। एमे एक बार अउ मार दिस दवाई, तो ओकर से डबल डोज के वजह से, डबल दवाई के वजह से एला ज़्यादा प्रभाव पड़े, वन, टू, थ्री। और बाकी एमन पेड़ बना डरे हे, फल लगे ल धर ले, देख सकत हो। तो एमन ला ओतेक ये निंदाई वाली देखो, और बिना निंदाई। ये निंदाए वाला ल देखो, साफ है। और ये देखो, बिना निंदाए वाला। तो चलत हे निंदाई काम ह साथ साथ। और दूसरा खाद भी डाल। ए भूरी, फूल झड़त का? कैसे गिरे? हाँ, झड़थे। एक ठो फूल। अरे दवाई, झड़त तो हे। दवाई ववाई डाले लगही का? संगवारी हो, फूल ले देख सकत हो, ये दे, दू ठन ए मेर, वहा दे, एक लइक हो गे हे। कते भांटा तोड़े के लइक हो गे? दोनों हैं। नहीं, मत तोड़े दो, एक नंबर भांटा भूरी। एला हमर बाजार बर तोड़बे भैया, दू दिन अउ रख। हाँ, ये संगवारी हो, एक नंबर है, देख सकत हो। बाकी थे। मौसी आज हंसिया ल कुआं में डाल दे। हाँ मौसी, हंसिया ल डाल। तो काय कहा थे, रेंगत रेंगत गिस होही कुआं में। हंसिया ले मन ह कुआं में डाल दे हे, ओला निकालना जरूरी। चलो। अउ संगवारी हो, एक पेड़ देखावत हवं आप मन ला, बिल्कुल नानक हवय अउ फल लग गे हे एमे, ये देख सकत हो। अब काबर ये ग्रोथ नहीं करे हे, का पता, छइहां के वजह से नहीं करे हे। ये पेड़ में फल लगे हे, नानक एक बीता के पेड़ हे, ये में फूल लगत हे। ये तो गए हो गए, चिटरिया गे, कहीं नहीं है, ये ह शायदे है। तो जतका ये मेर हवय ना, चार पांच पेड़ छइहां के वजह से मन ह, केला पेड़ के छइहां हो जाथे, ग्रोथे नहीं करे, बाढ़ेच नहीं है ठीक से। बाकी भांटा मन तो तोड़े के लइक हो गए होए बर। वाइट वाला भांटा मन ह मस्त, ज्यादा म चेर्रा जही मगर। एक नंबर है। ये दे, दूध से भी सफेद वाइट वाला भांटा। अउ इती बर चलत संगवारी हो प्याज के खनई। ये पूरा प्याज ले मेर के हमन ह पूरा खाली कर डरे हन, ये देख सकथो। बाबू वो देख खनत जाथे, ज़्यादा नहीं है भाई, थोड़ा मात्रा में है। अउ पानी बादर के कहिके जल्दी जल्दी खनत हन। ये दे। काम चलऊ हो है। ये देखो, कोनो बड़े हो हे, कोनो छोटे हे, मिक्स हवय सब। कोनो हाथे म खनावत का गा? तो ये हे संगवारी हो, आज के हमर मन के बारी बूता के हालचाल। अभी दू गड्डी, दू मोटरा प्याज, एला मैं लेगत हूँ घर। आप मन बने रहो हमर साथ म। त संगवारी हो, अभी 2:30 बजे हे अउ मैं अभी बाड़ी ले आत हों, खाना वाना खा के अउ गे रेहेन 10 बजे। अउ 6 बजे गे हन भाई, ते 10 बजे खाना वाना खा के गे हन। अउ मैं ह नहाए बर कपड़ा वपड़ा धर के गे रहे हूँ, ते तालाब ले नहा के आत हूँ, काबर कि पास में ही तालाब हवे त। अउ अभी 2:30 बजत हे, अउ दाऊ ह आव त मैं ओकर मन के टिमाली चलत हे लइका लोग के साथ में। जो पंखा लाए हे ना, सीलिंग पंखा, ओकर फिटिंग ये ह करत हे। एकर बैठे हे, अउ यही पास फिट करना हे, त एकर हवा आवत हे ना, तेकर वजह से एकर बैठे हे। सिद्धू बेटा भी मदद करत हे अउ लिम्मू भी मदद करत हे ना सिद्धू? कोई मदद नहीं करत, अतलंग के गोरसी भरत देख लो। अब पुटगा गे कटा। एकर दीदी, इकर घर दीदी मतलब, तो दीदी ना गा, दाऊ, एकर दीदी के डायलॉग हरे संगवारी हो। मतलब बेटा। काबर कि भांचा मन छोटे रहे ना, तो वो कहाय ना दाऊ अइसने। याद नहीं मोला, कहत रहिस होही। वो तोला नहीं कहाय, भांचा मन ला कहाय। कहत रहिस होही। मिस्त्री ल बुलाए हव, शाम को आहूँ बोले हे। आही तहन वो बहुत सारा फेर एला कर, ओला कर। हाँ, टाइम ज्यादा वेस्ट होही, तेकर सेती एकर मन ला फिटिंग करके रखे। फिटिंग करे हव, अउ बोर्ड ला। मगर एमे ना, बटन ला लगा के रखे हे, वायरिंग वाला नहीं आवा एला। वायरिंग नहीं आए, मगर यूट्यूब ला देखूं, वायरिंग तक कर दूं। हाँ, एक बेर ये हर चीज ला सर्च से कर देथे। वो तो सिंपल है, सब जाना, सर्च करो गूगल में, यूट्यूब में देख, सबके दे। मगर ये दे ना, ये के का करे वो ह? रेगुलेटर। हाँ। तो आही तो लगाही अब, काबर मोर समय होवत हे, 2:30 बज गे हे, जाए लगही बेचे बर जल्दी, ओकर सेती ये सब काम ला बंद करत, समझे पगली? टाइम हो गे संगवारी हो, एकर बेचे ल जाए। मेन बात का हे, एला फिट तक कर देते, मेन बात। मगर एकर ऊपर में ना जुगाड़ करे लगही। हाँ, उहुल कर देते, मगर कनेक्शन के हे, बोर्ड वाला हे। अगर कोनो में जैसे पिन खोचे वाला रहितिस ना, तो कसा के हो गे। पिन लाइन में लगाना हे अउ खोचना हे। मतलब खोचना ऐसे रहितिस, मगर बोर्ड ला भी ये करे हे, करना हे। बोर्ड ला हमन ह यही पास देबो कहाथन, काबर कि कोई आही तो चार्जिंग वार्जिंग भी चघावत बन जाही। पुराना पंखा हे तो निकाल के ओकर जगह में फिट कर देबो, अतका कर सकथन, मगर नया मैकेनिक काम नहीं कर सकत ये वाला काम हे। तो मैं बने करे हे वैसे, पंखा के फिटिंग ला कर डरे हस, बढ़िया हे, पंखा के फिटिंग ला कर डरे हस। अउ का, बाद में जेन भी ढिल्ला हो, नट what ला करसी हो, हा। समय चेक करी, मतलब का हे, कैसे हे तेला। तान हो गे। एला, एहे ढकेल के हे, संभाल के। काला? खटला, ये वारंटी वाला हे त। समझ गेस नहीं? आजकल संगवारी हो, वारंटी रहिथे, तेकर वजह से ना संभाल के रखे लगथे खड्डा मन ला, काहे कि कुछ भी अगर प्रॉब्लम हो गे, जैसे कि साल भर के वारंटी दे हे अउ कुछ प्रॉब्लम हो गे ना। ये सब ला मत बता, हमर मन ले ज्यादा जानथे देखइया मन। ठीक है। ठीक है संगवारी हो, वीडियो लास्ट करबो गा, कुछ नहीं। ते खाना खाबे? हाँ, मैं खाना खाहूँ संगवारी हो, खाना खा। अभी आ हो ना, खाना नहीं खाहूँ। एकर चलती में कुछ नहीं हो सकता। थोड़ा से काम है, ज्यादा नहीं है। ये छटई वटई कुछ काम ये डहन होही। मुनगा के झुरी बांधना है, एक नंबर मुनगा तो वो छटई में आथे। हाँ, वैसे ही समझ वो सिद्धू कर देतिस ना, सिद्धू। ओह, कही। मुनगा के झुरी बांध देतिस ना। हाँ, 5 रुपया दे की तहन। हाँ रे। हाँ। और जाना था, एक ठो नट नहीं मिलत। पैरदान ला उठाना होही। नहीं आए, मैं खोल के देखे हूँ ना, रेगुलेटर में नट नहीं रहिस कसे वाला। चल ठीक है, लास्ट कर दे, मगर ये अच्छे ना पंखा है। हाँ, पंखा बढ़िया है। एक नंबर है। चल जे लग गया तो ठीक। हवा अच्छा देना चाहिए, पंखा कहीं रहे। ठीक है संगवारी हो, आज के हमर वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके बताहू, और वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, और फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।